केहू बा? केहू बा? केहू बा का? के हा? कौन बा? के हा? रउआ के बानी बाबूजी? अब हमार नाम सुधीर बा। हमके माधोपुर जाए के बा और हम रास्ता भटक गइल बानी। माधोपुर? अरे बाबूजी, माधोपुर तो हमरो गांव बा। हम माधोपुर के ही है। अच्छा। हाँ बाबूजी, माधोपुर तो 20 कोस की दूरी पर बा। बाकी बीच में तक गंडक नदी पड़ेला। बाकी शायद गंडक नदी के पुल टूट गइल बा। ओह। बाबूजी, रात बहुत हो गइल बा। रउआ के कोनो नाव ना मिली। अब तू के बाड़ू? हमारा आदमी आवे वाला बा बाबूजी। वो पुल बनावे के कंपनी में काम करेला। तो फिर बाकी हम का करी? बाबूजी, रउआ ऐसन करी कि एजा से 5 मील दूरी पर एगो डाक बंगला बा। रउआ वहाँ जाई। हाँ, ई ठीक बा। अब एको बात बताई। इतना बरसाती तूफानी रात बा, बिजली कड़क रहल बा, तू अकेले बाड़ू, तोहरा के डर ना लागेला? हमके और ही डर। खोला। केहू बा? केहू बा? खोला। के बा? का बात बा साहब? देखी, हम एगो सरकारी आदमी बानी। हाँ। हमके माधोपुर जाए के बा, लेकिन ये बरसात और तूफान के वजह से हम ओहिजा ना जा सकीले। हम एजे रुके के चाहता नहीं। अच्छा ठीक बा साहब, आई हम और सामान लेके आओ तनी। अरे मैम साहब, रउआ गाड़ी में काहे बैठल बनी? अंदर आई। ठीक बा मेम साहब, रउआ रुकी, हम छाता लेके आवतनी। अरे चौकीदार, केकरा से बात करत बड़ा? अरे साहब, रउआ पत्नी से जे गाड़ी में बैठल बड़ी। हमार पत्नी? हाँ। कहाँ? अरे ऊ का देखी। अरे अरे साहब, अभी तो गाड़ी में बैठल रहे।
चौकीदार हम एजा अकेले आइल बानी, हमरा संगे केहू ना आइल। साहब लागता हमार अखियां के धोखा रहे। ठीक बा, रवा चली, हम रवा के सामान लेके आवतनी। अरे नहीं, सामान जब बरसात कम हो जाए तब लेके आई हा। अब ये कप चाय पिला दे बस। अच्छा ठीक बा। अजीब बात बा, अभी तो देख ले रहनी। तू ई का करत बड़ा तू? और तू यहाँ कैसे आइलू? हम यहाँ कैसे आई नी? अरे साहेब, ये हमार घर है, हम इहे रहिले। ई का बकवास करत आड़ू तू? ई तो डाक बंगला हा। डाक बंगला? सुना, हम यहाँ आईनी कैसे? साहेब, कहीं गईल न रहले, रहुआ आराम करी, हम फिर आवतानी। रुक जाई। ई का भइल? ई लड़की के बा? का हम कोनो सपना दिखता नहीं? पता नहीं का होखत बा हमार साथ। का बात है साहब? रूपचंदू, कुछ ना। अजीब बात बा। साहब जी, उठी साहब जी, बिहान हो गईल बा, चाय पी ली। उठी साहब जी, रहुआ कब तक सोई? देखी सूरज सर पे आ गईल बड़े। ली चाय पी ली। चली चाय पी ली। हम फिर से इधर कैसे आ गई? नहीं, रहुआ कल रात से ही एजे बानी। तू के बाड़ू तू? और काहे हमके परेशान करत बाड़ू? साहब जी, बाकी बातें बाद में हो जाएगी, पहले चाय पी ली। अरे ना चाही तो हाथ चाय। हाँ, ये का होखत बा? हमार साथ ही का होखत बा?
अरे चाय की कप टूट गई। अरे रे रे साहब ई का कर दीनी रउआ। ई चाय हम रउआ खातिर ले आयल रहनी आ रउआ कब तोड़ दीनी। आई एम सॉरी। होला साहब होला। एगो बात कही साहब, रउआ दिल के बड़ा कमजोर इंसान है। रउआ अकेले ना घर से बाहर मत निकलल करी। अरे नहीं रूपचंद, ऐसा कोनो बात नहीं खे। हम कहानी ना आई एम सॉरी। तोहार जौन नुकसान भइल बा हम भर देब। ठीक बा साहब ठीक बा, हम दोसर चाय रउआ खातिर बना के ले आओ तनी। नहीं, तो ये सब छोड़ा और चला हमारे साथ। कहाँ साहब? वहां जहां से हम ई बंगले के पता लेके आयल रहनी। साहब क्या बात बा साहब? रूपचंद एजा पे एक झोपड़ा रहे, कहाँ गए लू? साहब रउआ के ठीक से याद बा कि यह जगह है? हाँ रूपचंद, हमके अच्छी तरह से याद बा। रात के जब हम यहाँ पे आई नहीं तो बरसात होखत रहे और वो देखा। रूपचंद ये देखा हमार गाड़ी के टायर के निशान। अब तो माना ताड़ा ना कि हम यहाँ आइल रानी और यहाँ झोपड़ी रहे। साहब हाँ? साहब एक काम करी, रउआ चली यहाँ से। का भइल रूपचंद? अरे साहब चली का भइल? अरे सुनी तो, सुनी रूपचंद। अरे रुकी, चली रूपचंद। चली यहाँ से, चली निकली यहाँ से जल्दी, निकली निकली जल्दी। रुक जाए रूपचंद, तू वहां पे हमके कुछ बतावे वाला रहला लेकिन बताइला ना। तू इतना डरल काहे बड़ा? बतावा हमके। साहब गांव वालन के बात होत रहेला साहब। वहां वहां एक लड़की के आत्मा रहेले। साहब वहां एगो झोपड़ा रहल। अचानक ओकरा में एक दिन आग लग गई, झोपड़ा जल के राख हो गई और ओमे से एगो हड्डियन के ढांचा मिलला साहब। साहब रउआ भूल के भी वहां ना जाइब साहब, भूल से भी ना जाइब साहब। रूपचंद ये सब बकवास बा, ऐसन कोनो बात ना होला। खैर तू हमरा के ही बतावा कि माधोपुर में रहे खातिर कोनो अच्छा जगह बा कि ना? वो तो छोटा सा गांव है साहब। रउआ के जब तक रहे के बा यहाँ रहली। वैसे माधोपुर तो पासे में बा, सवेरे जाके शाम के लौट के आ सकेले। ठीक बा साहब वैसे रउआ करे नहीं का? रूपचंद हम एक जियोलॉजिस्ट बानी। हम लोग मिट्टी की जांच करी ले। यहाँ माधोपुर और ओके आसपास के जमीन में तेल के भंडार बा। अगर ये बात सच भइल तो तोहार माधोपुर के काया ही बदल जाई। स्वर्ग बना दे तोहार माधोपुर के। का साहब माधोपुर जाए खातिर गंडक नदी पार करे के पड़ेला। रउआ जाके नहा वहा के तैयार हो जाई, तब तक हम नाश्ता के इंतजाम कर देता नहीं। ठीक बा। ठीक बा। हाँ
सुनी हम्म। तो हमरा के माधोपुर ले जेबू। हाँ साहेब जी, काहे ना, हम तो पहले ही बता चुकल हैं कि हम माधोपुर गांव के हैं। हमके बता चुकल बाड़ू। रहुआ बोलले रहली ना कि हमरा के माधोपुर जाए के बा। साहेब, तभी तो हम रहुआ के कब से इंतजार करत बानी। तू के बाड़ू तू? साहेब, पहले नदी तो पार कर ले, फिर आराम से बातें करब। ना, हमका तोहार साथे ना जाए बा। हम तोहार साथ ना जाइब। बाबूजी, हम कहानी नाम तोहार साथ ना जाइब। बाबूजी रुकी। बाबूजी सुनी तो सही। रूपचंद, रूपचंद, का बात है साहब? रहुआ वापस कहे आ गई नी? माधोपुर ना गई नी? रूपचंद, गंडक नदी के जे नाव पे हम जाए के चाहत रहनी, ओके एक लड़की चलावत रहे। ये उहे लड़की बा जेकरा के हम सपनों में कई बार देख चुकल बानी। साहब कहीं रहुआ वो आत्मा वाली लड़की की तो बात नहीं करत? अरे रूपचंद, तू ई का आत्मा के बात करत बाड़ा? हम आत्मा वात्मा के ना माने ली। ई कोनो और चक्कर बा, लेकिन ई चक्कर के समझे के वक्त ना बा हमार पास। देखी रूपचंद, हमार आज माधोपुर पहुंचल बहुत जरूरी बा। परसों हम क्या अपन रिपोर्ट तैयार करके दे के बा। हमार ऑफिस के लोग और असिस्टेंट वहां पे पहुंच चुका हैं। तो चली साहब, हम रहुआ के पहुंचा देता नहीं माधोपुर। आई गाड़ी में बैठी। साहब यहाँ तो केहू नहीं खे। वो लड़के इहे कहीं हुई। तू आवा, हम तोरा के दिखावता नहीं। चल नहीं साहब। देखी रूपचंद, इहे बाऊ नाव और वो लड़की भी इहे रहे। कहाँ जाए के बा साहब? हमके माधोपुर जाके बा। चलिए हम रहुआ के नदी के ऊपार ले चलब। सुनी भैया, कुछ देर पहले ही नाव के एगो लड़की चलावत रहे ना। लड़की? साहब एजा तो कोनो लड़की ना रहे। कितना साल से नाव के हमें चलावत बानी। आई साहब, हम ले चलत बानी। आई बैठी। चला रूपचंद। ई देखो, ई हो गल राउर काम। ई हो गई हमार काम। और ई के बाद हमके जॉन करे के बाद। हाँ देख लो ठीक से। हाँ लावा। हलावा। कोनो दिक्कत बुझाई तो हमरा कह दिया। यही जगह पे अपन काम करे के बा। जी सर। ठीक बा। जैसे सर आ जाए हम। सर आ गए। अच्छा अच्छा। हेलो सर। हेलो भार्गव। कहाँ रह गई लन? हम कब से रहुआ के इंतजार करत बानी। अच्छा हो कद कि कल हम तू लोगन के साथ आ जाती। अच्छा ये बताए कि कुछ काम शुरू कैला कि ना? हाँ सर, आई ना। हम 2-3 जगह पे मार्किंग कैले हैं। सर नमस्ते। हेलो एवरीबॉडी। सर जैसे कि हम यहाँ पे कैले हैं पहला मार्किंग, दूसर यहाँ पे। हाँ ये तरफ। गुड। ओके। ई खासा। गुड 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 वर्क। अब भाई थोड़ी देर में तो शाम हो जाई, तो काम कल से शुरू करल जाई। ठीक बस सर। ओके, सी यू टुमारो।
हमार घर हा, हम इहे रहिले। रउआ कल रात से ही एजे बानी। साहब, तभी तो हम रउआ के कब से इंतजार करत बानी। रूपचंद, ये लड़की यहाँ कैसे? का भइल साहब, का बात बा? रूपचंद, ये हुए लड़की बा जेकरा के हम 2-3 दिन से देखत बानी। अरे साहब, ई गांव के लोग ह, मंदिर की तरफ जात बा, मतलब केहू के शादी होखे वाला बा। तू यहीं रुकी, हम लड़की से बात कई क्या बात। अरे ना साहब, ई गांव ह और ई लड़की के मामला ह। आई गांव वाला अपना इज्जत खातिर जान दे भी सकिले, जान ले भी सकिले। ठीक बा, हम लड़की के माँ बाप से कुछ बात करता नहीं। सर का बात बा? सर का बात बा? भार्गव, ई एक मिस्ट्री बा जेकरा के हम 2-3 दिन से सुलझावे के कोशिश करत बानी। एकरे वजह से ही यहाँ आवे में देर हो गई। खैर, हम तोहरा के एके बारे में बाद में बताइब। सर, अगर ऐसा कोनो बात बा तो यहाँ जो मुकादम बा यही गाँव का बा। हाँ? और थोड़ा देर में आ जाइयो। ई ठीक बा, हमके उसे कोनो न कोनो मदद मिल जाई। हाँ सर, एक और बात, यहाँ जो गांव में एक प्राइमरी स्कूल बा, स्कूल के ऑफिस में हम लोग वहाँ रह सकीला। ठीक बा। अच्छा, वो तू जो यहाँ पे काम कैले हा, ओके हमका रिपोर्ट दे दी। ठीक बा। साहब, शाम होखे वाला बा, उससे पहले हमरा नदी पार करे के बाद जाई हम। ठीक बा रूपचंद, तू जाई। अच्छा, वो हमार गाड़ी नदी के पार खड़ी बा, ओकरा ध्यान दिहा। साहब, रवा के एजा रहे में तकलीफ हुई, काम हम निपटा के सांझ के घर आ जाइए। ठीक बा। जय राम जी की। जय राम जी की। सर, फाइल। सर, हम मुकादम के देख के आओ थी। हाँ, तो ओकरा के बुला के ठीक लावा। बा सर। के बा? रुक जाई। के बा वहां पे? हाँ? रुक जाई। रुक जाई। तू का बा बाबूजी? देखी, अब तो तू हमरा के बता दा कि तू के बाड़ू।
और तू हमरा के इस तरह से परेशान काहे करत बाड़ू? आज शाम के भी हम तोहके गांव वालन के साथ मंदिर जात देखले रानी, और अब तो यहाँ बाड़ू। बाबूजी, वो हम ना है, हमार छोट बहन निर्मला बा। देखी, झूठ मत बोली, तू पहले ही हमके बहुत परेशान कर चुकल बाड़ू। बाबूजी, हम एकदम सच बोलत बानी। वो हमार छोट बहन निर्मला बा, जेकर शादी होके वाला बा। हम ओकर शादी रोकल चाहतानी, और चाहतानी इमे रउआ भी हमार साथ देही। देखी, हम माधवपुर में एगो सरकारी काम से आइल बानी, और वैसे भी शादी ब्याह के मामला ई गांव वाले के पर्सनल मामला बा, ऐसे हमार का लेना देना बा। देखी, हम ई तरह के मामले में तोहार कोनो मदद ना कर सकेनी। हम यहाँ माधवपुर एगो सरकारी काम से आइल बानी, तो हमरा के परेशान करब प्लीज बंद कर दी। सर, हाँ? रउआ का करत बानी? भार्गव, तू अभी एको लड़की के देख ले रहा ना? लड़की? हाँ? सर, रउआ तो यहाँ अकेले खड़ा है। हाँ? अकेला? सर, उ मुकादम आ गइल बा। ठीक बा, चली। चली। सर, ये है मुकादम। नमस्ते साहब। नमस्कार। थैंक यू भार्गव। ठीक बा सर, हम चलत बानी। ओके, आवा मुकादम। जी साहब। आई मुकादम, बैठी। मुकादम, आज शाम के हम गांव में एगो बारात जा देखले रानी। वो बारात में जौन लड़की के शादी होखत रहे, हम ओकरा बारे में कुछ जाने के चाहता नहीं। हाँ साहब, अभी कुछ देर पहला जौन लोग मंदिर की तरफ गए रहे ना, वो मुखिया बिलास महतो की बेटी निर्मला और ओकर होए वाला पति सुखबीर के साथ गांव के लोग गुलदेवी के मंदिर गए बाड़े, ब्याह का पहले का कुछ रस्म निभावे खातिर। एक के मतलब बिलास महतो की बेटी निर्मला के ई वक्त मंदिर में होके के चाहिए? होवे के चाहिए। अरे साहब जी, वो तो वजह होई। नहीं मुकादम, अब भाई कुछ देर पहले ही हमरा से खड़ी होके बात करत रहे। का वो रवा साथ बात करते रहे? हाँ, बात का बा? साहब जी, फिर तो जरूर कमला हुई। कमला? हाँ साहब जी, का बताई। बिलास महतो के 2 बेटी बाड़े, बड़ी कमला बाड़ी, जो कुछ दिन पहले पता ना कहां अपन मुंह काला करके भाग गईली। साहब जी, हाँ बिलास महतो के बोल क्या होता नहीं। मुकादम, अरे आराम से, उठ जाए उठ जाए। अरे मुकादम, तोहार मुंह से तो खून निकलत बा, तू अचानक से गिर कैसे गेला? का बताई साहब, एक लड़के के हाथ आइल और वो हाथ हमारे के इतना जोर से खिंचलस, इतना जोर से पकड़लस कि हम बुरी तरह से गिर गए। नहीं साहब, हम इकरा के ना जाई देव बाबूजी, हम इकरा के ना जाई देव, हम इकरा के ना जाई देव बाबूजी। छोड़ब ना इकरा के बाबूजी, हम ना जाई देव, हम एके रोको बाबूजी, हम इकरा के कहीं ना जाई देव। ई हमरा के गाली देले बा बाबूजी, ई कहलस कि हम अपना मुंह काला कैले हैं। सर, का सर, भइल का? मुकादम अचानक से गिर गई। कौनो बात नहीं सर, हमारे पास दवाई बा, हम इनका मलहम पट्टी कर दी थी। हाँ, इनके ध्यान से ले जाइए, इनके ध्यान से ले जाइए। जी, आई।
बाबूजी, के बा? बाबूजी, बाबूजी, के बा? के बा? का चाहत बाड़ू हमसे? हम तार का बिगड़ले बानी? के बा? के बा? के बाड़ू तू? हमरा के काहे परेशान करत बाड़ू? सामने काहे नहीं आवत बाड़ू? गांव वाले सही कहत रहे, तू अपन मुंह काला के भाग गए लोग बू। ये एकदम झूठ बा बाबूजी। कमला अपन मुंह काला कह के नहीं खे भागल। ये अफवाह जानबूझ के उड़ाइल गइल बा। ये अन्याय जो हमरे साथ भइल बा, ऊ हम अपन बहन निर्मला के साथ कबो ना होई देब। हम अपन बहन निर्मला की जिंदगी बर्बाद ना होई देब बाबूजी। हम ओकर जान बचावल चाहतानी। तुम्हार बहन की जिंदगी बर्बाद नहीं के आबाद होखत बा। वो शादी करत बा। ना बाबूजी, निर्मला की शादी जेकर साथ हो रहल बा, ऊ एगो खूनी बा, हत्यारा बा। हत्या? कहकर हत्या कैले बाऊ? हमार। हत्या? तुहार हत्या? हाँ बाबूजी, हम कमला नहीं, कमला के आत्मा बानी। हम कमला नहीं, कमला के आत्मा बानी। आत्मा? हाँ बाबूजी, हमरा के मरले कुछ दिन हो गए और आज जब इन लोगन के गावत बजावत कुलदेवी के मंदिर जा देख ले बानी ना, ई सारा रस्म हमरे साथ भी भइल रहल। हम और हमार बहन निर्मला, हम दोनों जुड़वा बहन है। उ उम्र में हमरा से खाली 1 घंटा छोट हा। बाबूजी, हमार बाबूजी हमनी के बड़े लाड प्यार से पाल ले बा। हम ओकरा के कभी भी अफसोस करते ना देखले है कि ओकर 2 बेटिए हा, कोनो बेटवा नहीं। हमनी के शादी के लेके ओकरा के मन में बड़के बड़के अरमान रहले बाबूजी। ओकरा पास धन दौलत तो ना रहे, बाकी हाँ मान सम्मान बहुत रहे। एगो दिन एह गांव के एगो आदमी जे शहर काम करे गए सुखबीर के साथ हमरे बाबूजी से मिले आए। राम राम मुखिया जी। अरे जगपाल, आवा बेटा, आवा आवा आवा, बैठा बैठा। गोड़ लगी मुखिया जी। अरे जिया बेटा, जियात रहा। अरे तू तो अपन गांव के भुला ही गईला बेटा, अपन परिवार के लेके शहर में रहे लग गईला। का करी मुखिया जी, जहाँ दाना पानी लिखल होखेला उहे आदमी जाई ना। हाँ, लेकिन राउर मोह हमरा फिर से गांव में खींच लाइल। अरे इनकरा से मिली। इनकर नाम सुखबीर बा। शहर में बहुत बड़ ठेकेदारी के धंधा बा। नमस्ते नमस्ते। हाँ, और बोला कैसे आईला? मुखिया जी, हाँ, सच पूछी तो यहाँ आवे के कारण एक ही बा। सुखबीर के शहर में ब्याह के बाद चलत रहे तो हमरा अपन घर के ख्याल आ गई। कमला बहन के चेहरा याद आ गई। हम सुखबीर से बात कैनी और ओकरा लेके सीधा यहाँ चले नी। अब जौन आपके लड़का पसंद होके तो आगे खुद ही बात कर ली ना। वाह जगपाल, शहर जाके भी अपन कमला बहन के शादी के बाद तोहार ध्यान में रहल, ये तो बहुत खुशी के बात बा। अरे काहे ना मुखिया जी,
कमला हमार बहन ही है ना। अरे हम भी कमला के शादी खातिर बहुत रिश्ता ढूंढत रहनी, बाकी कोनो अच्छा लड़का मिलत ही नहीं खे। अब हमरा के का पता रहे कि आपन कमला के बाग में शहर जाए के लिखल रहे। अब देखा बेटा सुखबीर, जौन बतावे की जरूरी बा वो जरूरी बा। अरे हम तो एक गांव के एक मुखिया बानी, कौने बहुत बड़ा जमींदार नहीं की, एगो साधारण किसान बानी बेटा। लेकिन अपन बेटी सबके बहुत लगन से पलने वाली बेटा। हर माँ बाप चाहत बाड़े कि उनकर बेटी के ब्याह बड़ा घर में होके सुखी रहे। ये तो हमार भी इच्छा बा बेटा, लेकिन दान दहेज में दे खातिर हमरा पास बहुत सारा रुपया नहीं खे बेटा। देखी मुखिया जी, वो लोग बड़ा कमीना होखेलन जे घर में रिश्ता करके रिश्ता के पैसा वसूलेलन। हमरा पास तो भगवान के दिल सब कुछ बा, बस आपके आशीर्वाद चाहिए। जीता रहा बेटा, जीता रहा। बाबूजी। अरे कमला बिटिया, आवा आवा। अरे जगपाल भैया, रहुआ कब आई नहीं? बस अब ये चला रहल बानी शहर से। इनसे मिनी सुखबीर बाड़े। नमस्ते कमला जी। नमस्ते। शहर से आयल बाड़े तोरा देखे खातिर। अरे कमला सुना था, शर्मा गेली। कैसन लागल लड़की बेटा? बस वैसे ही जैसे आप जैसन सज्जन के होके के चाहिए। सुंदर बाड़ी, सुशील बाड़ी, शर्मीली बाड़ी। मुखिया जी, कमला हमरा पसंद बाड़ी। अब आप उनका से पूछें कि हम उनका पसंद बानी कि ना, तबे बात आगे बढ़ी, वरना। अरे ओकरा के पूछे के का जरूरत बा? अरे हम बाप बानी ओकर, जहाँ भेज दे वो चल जाए। ना मुखिया जी, हम इस सब बात पर विश्वास ना करेनी। हमार शादी के बारे में आपके उनका से पूछे के ही पड़ी। मुखिया जी, हम अपना घर एगो परिवार के शोभा अपन दुल्हन लेके जाइल चाहत बानी। खूंटा से बनल गाय के खोल के निखे ले जाइल चाहत। अरे बेटा, तोहार विचार तो बहुत ऊंचा बा बेटा, तू हमरा के बहुत पसंद आईला। हम अभी कमला से भी पूछ लेत बानी। हाँ बेटा बैठा, तू लोग बैठा, हम अभी चाय पानी भिजवात बानी। अरे ओ शिव प्रसाद, दुगो चाय भिजवा दा। बाबूजी अपनी तसल्ली खातिर शहर गईल। जगपाल और सुखबीर गांव के एगो सीधा साधा आदमी के जे कुछ समझावले, बतावले, दिखावले बानी, ओकरा के सच मान ले। यहाँ तक कि सुखबीर के सगन के तौर पर 101 रुपया देके गांव आ गईले। अगला हफ्ता जब सुखबीर बारात लेके गांव आ गईल तो ओकरा साथ खाली जगपाल रहे। तोहरे पिता के सुखबीर और जगपाल पे जरा भी शक न भइल? शक कैसे हुई? सुखबीर और जगपाल दोनों मिलके पिताजी के इतना अच्छा तरह से समझावले जे रहे। मुखिया जी, अब हम आपके का बताई? सुखबीर जौन दिन अपन घर वालन की बात बतैलन कि वो गांव के गरीब लड़की से ब्याह रचावे जा रहल बा, अरे ओकर तो नाता रिश्तेदार ओकरा से नाराज हो गए। हाँ, वो लोग तो एकरा खातिर कुछ और सोच ले रहले। एकर ब्याह के इंतजाम हो चुकल रहले, मगर सब पानी हो गई। भगवान झूठ ना बोलावे मुखिया जी, सुखबीर भी सब कुछ साफ साफ कह देलस। हाँ जी हाँ बाबूजी, हम सबके साफ साफ कह देनी कि हम लड़की वालन के वचन दे के आयल बानी और हमें रिश्ता तोड़ नहीं सकत। काहे कि लड़की हमरा पसंद के ले बिया और हम लड़की के। और बाबूजी, जेकरा हमार शादी में आवे के हुई आई, वरना हमरा केहू के कोनो परवाह नहीं के। और बाबूजी, हम लोग से ये भी कह देले बानी कि हमरा अपन जिंदगी उ लड़की के साथ काटेगा बा, ना कि तोनी के साथ है। बाबूजी, हम तो यहाँ सिर्फ आपके आशीर्वाद लिवाइल बानी। ई तो तू बहुत अच्छा कहला बेटा। ऐसन कही के तू सिर्फ अपने वचन के लाज ना रखला, हमरो मान सम्मान के लाज रखला बेटा। सारा गांव जान चुकल बा कि हम अपन कमला के ब्याह तोरा से तय कर चुकल बानी। अब अगर तू ना आईता तो हमर लाश तो धूल मिट्टी में मिल जाइत और हमरा खातिर गंडक नदी में कूद के जान देवे के सिवा और कोनो चारा ही ना रहे। ना ना मुखिया जी, ऐसा ना कहीं। और वो सब कुछ हम अपना घर की केबाड़ी के ओट में सुनत रहने। वो वक्त सुखबीर हमनी के देवता समान लगत रहल। हम तो मन ही मन कहत रहनी कि हम सारी जिंदगी
ई देवता के चरण धो धो के पियब। बाकी बाबूजी, हमरे मन में तो कुछ और रहल और विधाता के कुछ और ही मंजूर रहल। ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ प्रातरग्निं प्रातरिन्द्रं हवामहे प्रातर्मित्रावरुण प्रातरश्विना प्रातर्भगं पूषणं ब्रह्मणस्पतिं प्रातः सोममुतरुद्रं हुवेम। अभी ब्याह संपन्न भइल, अपना से बड़ा के गोड़ छुका आशीर्वाद ली। खुश रहा, खुश रहा। बाबूजी, दामाद जी, हम आपके हाथ अपन करेजा काट के देत बानी। हम पैसा कौड़ी से कमजोर जरूर बानी, मगर संस्कार और सेवा भाव में हमार बेटी लाखों में एक बानी। आप चिंता मत करें बाबूजी, हम कमला के पूरा ध्यान रखब। हाँ बेटा, जा बेटिया। भैया, सुखबीर भैया, तू ही गांव से कीमती हीरा ले जा रहल बाड़ा। एकर ख्याल रखिया, ये हमार बहिन है। मुखिया जी, विदाई के मुहूर्त कब बा? सुबह 6:30 बजे। एकर मतलब सुबह 9 बजे के ट्रेन हमनी के मिल सकेला। हाँ। अरे निर्मला बेटी, अपन जीजा और दीदी के जरा अंदर ले जा। थकल हो के बेटी, इनके आराम की जरूरत बा। कहाँ से थकल हुई बाबूजी? अग्नि के सामने 7 फेरा ही तो ले ले बा। वैसे भी जीजा के मन में तो लड्डू फूटत हुई है। चुप, इतना बड़ हो गई बाड़ी, बाकी अकल बच्चा जैसा बा। जौन मुंह में आइल कह देत बाड़ी। चल जा, जौन बोलल गइल बा ऊ कर। चला दीदी, चला जीजू। चला जाए दे भैया। बाबूजी, जब भाग फूट जाला ना, तो सब कुछ बिगड़ जाला। हमनी के शादी के बाद हमनी के विदाई भइल, हमनी के रेलवे स्टेशन पहुंचली था, पता चलल रेलगाड़ी की टक्कर हो गई। 24 घंटा तक कोनो ट्रेन ना रहे। हमनी लोग सोचनी कि बस से जाइब। हमनी के गंडक नदी पार कैनी, बाकी ओ जगह पहुंचत पहुंचत सांझ हो गई। बाबूजी, ये वह जगह रहे जहां रहुआ हमरा से माधवपुर के रास्ता पूछने रहनी। अच्छा सुखबीर भाई, चलो तानी। हमनी के हिसाब किताब बाद में हो जाए। ठीक बा। ठीक बा ना? भूल मत जाइए। अपन ख्याल रखिए। भैया, अच्छा कमला,
मुखिया जी से कुछ कहे के बा? हाँ, कह दिया हम ठीक अरे है। कहल का, हम जाके बता अपना दे। ख्याल रखिए। चलो तनी। राम राम। बैठी। कुछ खाए के बा? भूख लागल बा? ना, कुछ ना। लागत बा बस आ गइल। अरे बंटी साहब, बंटी साहब आप? सुखबीर, तू एजा का कर रहल बड़े? साहब शादी करके आ रहल बानी। ए हमार पत्नी बाड़ी। अरे जिंदगी भर तू लड़कियन सप्लाई करत रहले और आज तो शादी के बात कर रहल बड़े। अबे तू कहीं सुहागरात तो न मना ले? कैसन बात करत बानी आप? अभी तो रास्ता में ही बानी। अरे अगर भाव बोला भाव। अबे बोल का भाव बाय कर। साहब नया नया बिया, शीशा में उतारे में थोड़ा वक्त लागी। अबे शर्मा कह रहल बड़े? पहले भी तू हमनी खातिर लड़की सप्लाई कैले बड़े, हमनी तोरा खातिर नया थोड़े बनी। अबे पैसा मिली, पैसा बोल ना। साहब 1 लाख रुपया। चल दे देनी। लड़की के तू गाड़ी में बिठा दे, हमने एक लेके फार्म हाउस चल जाए। तू बंगला पे आके पैसा ले लिया। ठीक बा साहब। जो ये लोग कौन बा? कमला, ई लोग के वजह से हमार ठेकेदारी का धंधा चल रहा बा। अब हमनी के सफर आराम से कटी। बहुत किस्मत वाली बाड़ू। आओ। कमला, रहुआ के सुन के धक्का लगता ना बाबूजी, लेकिन हमरा के तो ओ वक्त भी पता ना चलल रहे कि जेकरा के हम देवता मानत रही, जेकर चरण धो के हम जिंदगी भर पिए के चाहत रहनी, वही इंसान लड़की के शरीर बेचे के धंधा करेले। बाबूजी सुन ले रहनी, शहर में जाके लोग सुधर जाला, तरक्की करेला, लेकिन ये पहली बार सुन ले रहनी कि गांव की लड़कियन का ले जाए के शहर में बेच के आवेला, ओकरा इज्जत के सौदा करेला। बाबूजी हम ये बात से बिल्कुल अनजान रहनी, लेकिन उन लोगन ने, उस सब लोगन ने अपना झूठा बात पे फुसला के अपना गाड़ी में बैठा ले और डाक बंगला की तरफ ले गई। सलाम साहब। चला चलो बैठो। चला चला। साहब राहुल फोन आते हम सब इंतजाम करके रख। वेरी गुड, बहुत अच्छा कहला। अच्छा रामदीन, एगो काम करा, तू सबसे पहले खाना के इंतजाम करा। इला ठीक बा साहब, अब हाँ। लेकर बताइए। अरे आप लोग आई ना, शर्मा कह रहल बानी। आई जी बंटी साहब। देखी बगल में सुबह वाला कमरा बा, आराम से जाई, खाई पी और आराम से सो जाई, और बिहाने शहर खातिर निकलब। ठीक बा। ठीक बा, जाई। आओ कमला। का चीज बा यार। यार पहला बार इतना खूबसूरत लड़की मिलल बिया, आज तक पूरा रात ऐश करब। अरे ई वाली तो अनटच्ड बा, अनटच्ड। लेकिन यार ये दलाल लोग कितना कमाल के होला, गांव जाके शादी कर लेला, आज शहर ले आवेला अपना दुल्हन के।
हमनी लोगन के सुहागरात मनावे। लेकिन यार सबसे पहले एक ही छुई के एक आइडिया, हमने लॉटरी निकाल लेता नहीं, जेकर नाम पहले आई वो अपन सुहागरात मनाई। ठीक आइडिया बा यार। डन। के ध्यान से सुना और हम जैसन कहत बानी वैसन करत जा, तो हमनी शहर पहुंचे से पहले लखपति बन जाए। बाबूजी, रहुआ की बात हमरा कुछ ना समझ में आवेला। आ जाई समझ में, हम तोहरा सब कुछ समझा दे। तू खाली मुंह दिखाई के रकम खातिर उ लोग के धन्यवाद दे के आवा। और सुना, बड़ा लोग बड़े अगर खुश हो जाइए तो हमनी दोनों के कल्याण हो जाई। लेकिन ये बड़ा लोगन के धन्यवाद कैसे दिहल जाला, हमके नइखे मालूम। एमे पता होता के बात कुछ ना हो खेला। तू बस उ लोग के कमरा में जा और उ लोग जैसन कहेलन वैसन करा। ता फिर रहुआ भी हमरे साथ चली ना। अरे जा ना। इतना पराया मर्द के बीच हम अकेला कैसे जाए? हम बानी ना। और सुना, ये पैसा संदूक में रख दा और अच्छी तरह तैयार होके जा। हाँ। जा। बाबूजी, हाँ अंदर आवा, शर्मावा मत। बाबूजी, ओ मुंह दिखाई के इतना सारा पैसा रहुआ देनी। अभी तक कुछो नहीं के, जैसे जैसे हम तोरा के देखत जाई तो हर दाम बढ़त जाई। का दाम कैसन बाबूजी? हम तो लड़की बानी, कोनो सामान तो ना है। सामान? अरे सुखवीर जैसे लोगन के घरवाली बिकाऊ सामान ही होखेली। जेकरा तू अपन मुंह दिखाई समझ रहल बाड़ू ना, वो तो तोहार कीमत के एगो छोट सा नजराना बा। सुहाग रात तो हमनी तोहरा साथे मनाइब डार्लिंग। इक्का कहता नहीं रहुआ। देखिए, रहुआ लोग बड़े लोग हैं, शरीफ लोग हैं। इतना नीच और गिरल बात कैसे कर सकेले? अरे नीच और गिरल बात? नीच और गिरल तो तोर सुखबीर बा, जौन शहर में भी यह धंधा करेला। ना साहेब, वो तो शहर में ठेकेदारी करेला। सही कहेलू, ठेकेदारी तो वो करेला, लेकिन लड़कियन के, उन लड़कियन के दलाली के पैसा खाला। अब तू हमनी से बच के कहीं ना जा सकेली। अरे पागल लड़की, का कर रहल बाड़े तू? अरे थोड़ा देर खातिर लाज के आंचल उतार के फेंक दे, साहब लोग खुश जाए, पूरा ₹1,00,000 मिल जाई हमनी के। पहले तो हमरा के विश्वास ना भइल, बाकी अब अपने कानों से सब कुछ सुन ले बानी और आंखों से सब कुछ देख ले बानी। सबकी सच्चाई बता देब हम। अरे बुढ़पा का आदमी, पकड़ो ओकरा के। चिंता मत करा बंटी साहब, कहाँ जाई भाग के।
हम कहत बानी दरवाजा खोल, खोल दरवाजा, ना हम ना खोले, खोल दरवाजा खोल, ना खोला, ना खोला। हम कहत बानी दरवाजा खोल। लेकिन दरवाजा ना खोला। कमला दरवाजा खोल ना तो दरवाजा तोड़ देब हम। ना खोला। देखा, आगे मत बढ़ा, हमरा के ना छुआ। जब गाँव जाइब ना तो सबसे पहले जगपाल को ढूंढब, जे हमरा के बहन मान ले रहले, जिकरा वजह से हमार तोहार शादी भइल। और बाबूजी के तोहार लोग के सारा असलियत बता दे। अरे अपन बाप के तब बतेबे जब तू जिंदा यहाँ से वापस जेबे। हम कहता नहीं आगे मत बढ़ा, हम बाबूजी के सब बता दे। देखा, आगे मत बढ़ा, हम कहता नहीं आगे मत बढ़ा, ना मत बढ़ा। और ये तरह वो हत्यारा हमरा के मार दिले और वो झोपड़ा में भी आग लगा देले, जी में होकर पाप के सबूत भी जल गए। और वो वही रात के रोवत रोवत हमरे घर पहुंच गई। ई का कहता नहीं दामाद जी? हाँ बाबूजी, कमला हमनी के मुंह पर कालिश पोत देले बिया। उ जेकरा साथे भागल बिया उ सब फरे भी बाड़े। अब बाबूजी हम काम मुँह के शहर वापस जाई। बाबूजी हमार सगा संबंधी, हमार रिश्तेदार जे हमार शादी खातिर रोकत रहले, हमरा बार बार मना करत रहले, उ सब के सब हंसी हमरा ऊपर। बाबूजी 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 उ लोग के हंसी हम बर्दाश्त ना कर पाई। यही से हम गंडक नदी में डूब के आत्महत्या करे जा रहल बानी। हम जात बानी बाबूजी। रुक जाई दामाद जी, ए तरह से हम रवा के जाए ना देव। अब एक घर से रवा दुल्हनिया के लेके ही जाए। हम अपन दूसर बेटी निर्मला के रवा से ब्याह देव। बाबूजी बस हम जो कह देनी वो कह देनी। हो गया ना काम। कमला, इस सुखबीर तो बहुत कमीना निकलल। बाबूजी, कमीना शब्द ओकर लिए छोटा हा। हाँ, ओके ओकर किए के सजा जरूर मिली। हाँ बाबूजी, ओकरा के ओकर किए की सजा जरूर मिली। कमला की जगपाल कहाँ बा? जगपाल? बाबूजी, कल हमार बहन निर्मला के शादी बा। जगपाल भी शादी में शामिल होए खातिर जरूर आई। तो ठीक बा, कल हम ठीक शादी से पहले पुलिस के लेके वहाँ पे पहुँच जाए और सुखबीर और जगपाल के ऐसी सजा दिलाइब कि आज के बाद इस समाज में सुखबीर और जगपाल जैसन कौनो पैदा ना होकी हैं। हाँ बाबूजी, रहुआ ऐसा जरूर करी ताकि ये पूरा गांव और समाज के सच्चाई का पता लग जाए। हाँ कमला, हम ऐसा नहीं करब, ऐसा नहीं करब हम। बियाह के सारा तैयारी हो गई बा, अब लड़की के बुलाएंगे। कमला दीदिया, हम तो अब भी ना मानती, लेकिन क्या करी, बाबूजी की इज्जत का सवाल रे बा। निर्मला दीदी, निर्मला तू बाबूजी की इज्जत की बिल्कुल भी चिंता मत करा। आज पूरे समाज के सच्चाई के पता चल जाए। दीदिया, तू अब तक कहाँ रह लू? निर्मला, हम यह बतावे खातिर आयल बानी, ई सुखबीर बा ना, ई तुहार दीदिया के मार देहलस।
निर्मला बेटी, निर्मला बेटी, बाबूजी, बहुत सुंदर लगत बाड़ू बेटी। चला बेटी, शादी के मुहूर्त निकलल जात बा। आवा। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ प्रातरग्निं प्रातरिन्द्रं हवामहे प्रातर्वरुण प्रातरश्प्रातर्भगं पूषणं ब्रह्मणं अभी ब्याह संपन्न भइल, अब अपना से बढ़ के आशीर्वाद ले ली। इज्जत तो पहले ही बर्बाद हो गई बा बेटी। अब जौन कमला कहले वो तू मत करिहा बेटी। बाबूजी, कमला कुछो ना कहले बा, हम खुद कमला है। कमला? हाँ बाबूजी। कमला, तू तो अपन मुंह काला करके चल गई रहू, अब का लेवे आइल बाड़ू एजा? और ई रउआ की दामाद सुखबीर रउआ के सच्चाई के बारे में बताई। दामाद जी, ता ई भी सच सच बता द कि तू हमार हत्या काहे कैला, तू के बा और का करेला? बताओ बनी। बाबूजी, हम और जगपाल शहर में ले
ना, तू लोग भाग ना सकेला। हमरा के माफ कर दा, हमरा माफ कर दा। हमरे के माफ कर दा, हम मरे ना चाहता नहीं। हमरे के माफ कर दा। का करल बड़े सुखबीर तू हमरा के मरबे, हम तोरा के शादी करे नहीं, तू हमरा के मरबे रे, अपन दोस्त के मरबे। हम तोरा के गौई खातिर ना लाई रानी, तो हर शादी ही खातिर ना करे ले रानी कि तू हमरा के मार दे। तोरा गौई खातिर ना लाई रानी कि तू हमरा के मारे, तू हमरा के मार ना सकेले। हम तो हर दोस्त बानी सुखबीर। रउआ सब लोग हमार सच्चाई की कहानी सुन ले बानी। अब जगपाल तब मर गई, अब सुखवीर के बारी बा। हमरा माफ कर दे कमला, हमरा माफ कर दे। कमला, हमरा जैसा लोग जिसम फरोसी के धंधा करेलन, हमनी इतना कमी ना होके नहीं कि हमनी के अंदर के लाज ममता मोह माया सब मर जाला, हमने इंसान से जानवर बन जाइला। हमरा माफ कर दे कमला, हमरा माफ कर दे। हम तोहरा के कैसे माफ करी? जब तक कि समाज में एक भी जगपाल या सुखबीर जिंदा रही, तब तक लड़की की इज्जत खतरा में रही। तू माफी के काबिल ना बा सुखबीर। ना। कमला, हमरा माफ कर दे। देखा सुखबीर, ई उहे सरिया बा जेकरा से तू हमरा के मार लेवा, हमरा के लहू लुहान कई देहला। देखा, अब तोहरी बारी बा। आ जाइए। आई बाबूजी, इस समाज के हमार सच्चाई के पता चल गई बा, और कानून के सुखबीर के अपराध का पता चल गई बा। जगपाल और सुखबीर के उनके कैल की सजा मिल गई, और बाबूजी आपके कारण हमरा के मुक्ति मिल गई। बाबूजी, हमके समझ में नहीं खे आवत कि रउआ के धन्यवाद किस तरह करी।